ओडिशा रे सक्रिय लघुचाप प्रभाव रे वर्षार प्रकोप जारी रही। आज राज्यर 15टी जिला पाई भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्र पक्षरु येलो वार्निंग जारी करा जायछि। सक्रिय लघुचाप जोगु ओडिशार विभिन्न अंचल रे लगातार वर्षा हेउछि। एहाकु दृष्टि रखी भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्र सोमवार पाई 15टी जिले में प्रबल वर्षा ने येलो वार्निंग जारी करिछि। पाणीपाग विभाग पूर्वानुमान अनुसार यह जिला गुड़िक 7 रु 11 सेंटीमीटर पर्यंत वर्षा होइपारे। सतर्कता जारी होइतिबा जिला गुड़िक है मालकानगिर, कोरापुट, रायगड़ा, नवरंगपुर, कलाहांडी, कंधमाल, बलांगीर, नुआपड़ा, बरगढ़, संबलपुर, देवगढ़, सुंदरगढ़, झारसुगुड़ा, केन्दुझर और मयूरभंज। आसंता 24 घंटा धरी राज्य में वर्षार परिस्थिति जारी रहिबो बोली भारतीय पाणीपाग विभाग सूचना देइछि। विशेषकर आभ्यंतरीण और दक्षिण ओडिशार किछि स्थान में प्रबल वर्षार संभावना थिबारु लोकंकु सतर्क रहिबा सह अनावश्यक यात्रा एड़ेइबाकु परामर्श दिया जाइछि। स्थानीय प्रशासनर सूचना उपरे नजर रखी सुरक्षित रहिबाकु मध्य अनुरोध करा जाइछि। आपण देखुचंती ओटीवी नेक्स्ट।